भला यादव, अपन प्रेजेंट ठीक कर ले, ना तो तोर फ्यूचर के गारंटी ना रही। ए भगवान, का बनोले बड़ा फुर्सत से, मन करता कि बस देखत रही। वाह रे। चला भैया जी, ई पंचायत में कोई दम नहीं खे। गांव के शंकर राम के लड़का के दिन दहाड़े हत्या कर दिले बा। बाजी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। शराब पीना बंद करो। अरे दरगवा, नजारा कैसन लागल? हाँ? संभाला आचल, भोला यादव आकाश पतल जाके कहो छुप जाई, ओकर अंत निश्चिंत बा। ए भैया, मुखिया नशा मुक्ति करते करते ई दुनिया से खुदे मुक्त हो गईल। बता दे मुखिया के खून के हिले बा। ध्वज कानून के हाथ में मतलब हम कहता नहीं, रुक जा। एकरा जैसे राक्षस के मारे खातिर कानून हाथ में ले मजबूरी होला।